दरोगा साहब, मोला रिपोर्ट लिखाना हे। का होगे बे? काय के रिपोर्ट लिखाना हे? सर, मोर घर चोरी होगे। अबे, तोर घर चोरी होवत रिहिसे त ते का उखानत रहे? सर, मैं काही नहीं करत रहेंव, मोला रिपोर्ट लिखाना हे। अच्छा, का का चोरी होय तेला बता। 10 लाख रुपया, 10 तोला चांदी, 10 तोला सोना। अबे, अइसे काय काम करथस जेमा अतेक माल बटोर डरे? सर, मोला तो लगथे सारा गांजा वांजा बेचत होही। नहीं सर, मैं गांजा नहीं, मैं मछरी बेचथंव। अबे, का सोना के मछरी बेचथस तेमा अतेक माल बना डरे? सर, मोला तो लागत हे सारा पक्का गांजा बेचत होही। नहीं सर, मैं बहुत शरीफ आदमी हंव, दिन मान चड्डी बेचथंव, रात के मछरी बेचथंव। अरे ठेकला, का सोना के चड्डी बेचथस? सर, आप मन रिपोर्ट लिखहू कि नहीं लिखहू, तेला बताओ। तोर बाप के नौकर हन सारा, तेमा रिपोर्ट लिखबो? जा, नहीं लिखन, का करबे त कर। अरे बेटा टेंगना, नौकरी खवाबे का रे? सर, अगर आप मन चोर ला पकड़हू त मैं आप मन ला 5 लाख रुपया नगद दूहूं। रिश्वत? सर, ये हमन ला रिश्वत देवत हे। अरे बेटा टेंगना, वो तो हमर हक हे। ठीक हे ठेकला भैया, ते अपन घर जा, कल हमन पूछताछ करे बर सुबह कन आबो। ठीक हे साहब, मैं चलत हंव, कल आप मन के अगोरा करहूं। सर, वो ठेकला 5 लाख रुपया दिही त ते मोला कतना देबे? अरे सारा हदरहा भाई, चोर ल पकड़ ले रे। अरे सर, तोर मारे चोर ह बाची त। हेलो, घर में कोई हवो कि नहीं हवो? कोन ए रोगहा मन ह सुबह सुबह चिल्लावत हे? सर, ये तो गोरिया भैंसी कस दिखत हे। अरे चुप रे सारा, गारी खवाबे का? कोन हो भैया तुमन ह सुबह सुबह चिल्लावत हो ते ह? आँखी के अंधरेच का, वो दिखत नहीं हमन पुलिस वाला अन ते ह? त कइसे हफ्ता मांगे बर आहा का? सर, ये भैंसी तो हमला चौकीदार समझ ले हे। ठेकला भैया कहाँ हे वो? बताओ ओला, बल्लू इंस्पेक्टर आहे कहिके। या दरोगा भैया आ गे हो क्या? आवा, बैठा, बैठा, बैठा। ए ठेकला, ए मन ला घर में काबर बलाहस? अरे भैंसी, घर में चोरी होगे हे त पुलिस ल नहीं बलाहूं? त ए मन तो चोर ला बड़े चोर हाय गा, घर के बचे चीज ला अउ लेग जाही। ए चुप रे भैंसी। मोर बात मान गा, रिपोर्ट मत कर। काबर रिपोर्ट नहीं करहूं? चोरी होय ते मोर बाप के चीज हे, तोर बाप के चीज थोड़ना हे। देख जी, मोर बाप के नाम मत ले, नहीं तो ठीक नहीं होही। हाँ, त नौटंकी मत कर, आघू ल घुच। पूछो दरोगा भैया, का पूछना चाहत हो ते हा? सुन ठेकला, मोला तोर डौकी से अकेला में बात करना हे। अकेला में काबर दरोगा साहब? अबे नियम हे रे, चल वो भैंसी खोपचा मा। देख के पूछताछ करबे दरोगा बाबू, मोर एको झन लइका लोग नहीं हे। अबे ठेकला, भड़वा समझ का, चल भग बे। ए मैडम, चल खोपचा मा। अबे टेंगना, तोर साहब मोर डौकी संग अकेला में का पूछत होही? मैं का जानव बे, तोला तक देखे के शौक हे त जा झांक के देख ले। अच्छा मोटल्ली, पहिली मोला ये बता, जब घर में चोरी होवत रिहिसे त ते का उखानत रहे? सर, मैं ईयरफोन में गाना सुनत रहेंव कि बैरी पैरी ला, चिटको शरम नहीं लागे वो बैरी पैरी ला। वाह, बड़ा जोरदार गाना गाथस वो। घर में चोरी होगे अउ ते निपोर गाना सुनत रहा। कइसे करबे दरोगा साहब, चुलुक लागत रिहिसे। अच्छा मोटल्ली भौजी, पहिली मोला ये बता, जब चोर ह अलमारी के ताला तोड़त रिहिसे, त ते भैरी होगे रहे वो, सुने काबर नहीं? मैं तो अलमारी में ताला नहीं लगा रहेंव दरोगा बाबू। त कइसे मोटल्ली भंग भंग ला छोड़ दे रहे वो? वो का हे दरोगा बाबू, मैं घरे में रहिथों ना, तेकर सेती ताला नहीं लगा रहेंव। तोरो मन के बड़ा चोचला हे साले गा। कइसे गा दरोगा बाबू, होगे तोर? का निपोर के होही बे, बीच में आके साला टोक पारत हस। वो कइसे बे हवलदार, ठेकला साले रोक नहीं सके? अरे मैं का करंव साहब, ए साला ठेकला ह रोके में रोकही, जानो मानो के डौकी धर के भाग देबे तइसे। अबे पागल हों का मैं ह, ए हाथी ल कोन भगाही रे? अच्छा मोटल्ली भौजी, पहिली मोला ये बता, तोर घर में के झन नौकरानी हे? मोर घर में तो एको झन नौकरानी नहीं हे साहब। अच्छा, त अतेक बड़ घर के बुता कोन करथे वो? हमर डौका दुनों करथन। त कइसे वो, अतेक अकन संपत्ति ल का खाहू, एक झन नौकरानी नहीं रख सकव? बात वो नहीं हे दरोगा साहब। त का बात हे वो भौजी, बता ना। वो का हे, आजकल के नौकरानी मन ह घरे मालिक ला सेट कर लेथे। नजर हटी, नौकरानी सौतन बनी। अरे वाह, जबरदस्त सोच हे तोर। त मोटल्ली भौजी उही एक झन नौकर रख लेते। सर, सेम प्रॉब्लम। का सेम प्रॉब्लम बे? अरे दरोगा साहब, आजकल के नौकर मन ह घर मालकिन ला सेट कर लेथे। अच्छा ठेकला, पहिली मोला ये बता, एक कॉलोनी में के ठो सीसीटीवी कैमरा हे? कॉलोनी में तो एको ठो कैमरा नहीं हे साहब। अरे साले कंजूस हो, नौकरानी नहीं रख सकव, एक ठो कैमरा भी नहीं लगा सकव बे? कैमरा लगा का करबो साहब, तुमन हवव ना। हव, हमन तोर बाप के नौकर हन साला ठेकला। अबे ठेकला, 5 लाख रुपया दूहूं केहे, तेकर सेती तोर बकवास सुनत हंव। त काम करव सर, जल्दी चोर ला पकड़व। ठीक हे ठेकला, हमन चोर ला पकड़ के बाद में आबो। सर, आप मन का सोचत हव? सुन तो हवलदार, ए एरिया में के झन चोर हवय? सर, ए एरिया में पांच झन चोर हवय, छोटा शकील, बड़ा शकील, डामा डमरू, काला कलवा, फिरौती राजू। अच्छा, अउ सुन्ना घर में कोन चोरी करथे? काला कलवा हा सर। तुरंत बला साला ल इहां। अरे काला कलवा, साहब तोला बलात हे, तुरंत थाना पहुंच। आप मन मोला बलाए हव का? अबे, ते तो चंदू सोना वाला च रे, तोर तो सोना के दुकान हे, ते काबर चोरी करे ल धर लिए? सर, सोना के दुकान तो मोर पार्ट टाइम जॉब हे, चोरी तो मोर फुल टाइम जॉब हे। अबे, चोरी करबे त अतना पैसा मिलथे रे? वाह, का बात करथस सर, चोरी कर करके मैं दू ठन सोना के दुकान, दू ठन कपड़ा के दुकान अउ चार झन डौकी रखे हंव अउ जिंदगी मजा म कटत हे। अरे वाह, का जिंदगी हे तोर। लगथे पुलिस के वर्दी छोड़ के चोरहा बने लगही। सर, आप मन कैरेक्टर से बाहर जावत हव। अरे कल्लू, पहिली ते ये बता, ते ठेकला घर चोरी करे धुन नइ करे हस? नहीं सर, मैं तो वो कॉलोनी में जावंव नहीं। अरे कल्लू, सही से बता, नहीं तो दू ठन सोना के दुकान, दू ठन कपड़ा के दुकान अउ चार ठन डौकी में मोर कब्जा होही। सर, आप मन पुलिस वाला हव कि गुंडा? आप मन चोर ला डरावत हव। अबे, ते कांड कर सकथस, हमन कह नहीं सकन बे। सर, मोर चार झन डौकी कसम, मैं ठेकला घर चोरी नहीं करे हंव। आप मन ह पंचा साहब से पूछ सकत हव। हवलदार, पंचा साहब ला बुला तो। नमस्कार सर, आप मन मोला बुलाए हव का? हाँ सुन बे चोरहा, ठेकला घर चोरी तिही करेस का? भगवान कसम सर, मैं चोरी नइ करे हंव। नहीं त तोर बाप चोरी करे होही। नहीं सर, मोर तो बापे नइ हे। अबे बिना बाप के पैदा होगे रे। सर, काम के बात करव, एती ओती बात मत करव। अबे ते ठेकला घर चोरी करे धुरे करे, सही से बता। नहीं सर, मैं तो सुन्ना घर में चोरी नइ करंव। वो कॉलोनी के महिला मन ह अब्बड़ कंजूस हे, नौकरानी तक नइ रखय। ते कइसे जाने बे, नौकर बनहूं के गे रहे का? नहीं सर, मोर संगवारी बताथे, ओहा उहें जादा चोरी करथे। अच्छा, तोर संगवारी का नाम हे? दबा बल्लू। सर, ये तो तोरे नाम लेवत हे। अबे मोर नाम बल्लू दरोगा हे, ओहा दबा बल्लू कहात हे। ठीक हे बे, ते जा, तोर संगवारी ल भेज। दबा, दबा, दबा रे बल्लू। अबे उल्लू, का गाना गाथस बे? तोर टोंटा ल दबाऊं का? अरे नहीं सर, मैं तो गाना गात हंव। हाँ, त सिंगर के औलाद, ये बता, ते ठेकला घर चोरी करे धुने करे आज? अरे नहीं सर, मैं काकरो घर चोरी नहीं करे हंव। अबे दबा बल्लू, सही से बता, नहीं तो चड्डी में मुसवा डाल दूहूं। अरे सर, मोर डलवा मत, मैं सच कहत हंव। हमन जज के सामने झूठ बोल सकथन, लेकिन पुलिस वाला करा कभू झूठ नहीं बोलन। अरे टेंगना, ये केस तो बहुत पेचीदा होवत हे। अरे सर, ते टेंशन मत ले ना। अबे दबा बल्लू, बता सही सही, ते चोरी करे धुने करे हस? ते भैरच का सर, तीन बेर होगे कहत हंव चोरी नहीं करे हंव, ते मानत नहीं हस। अच्छा, त ते अतना देर ले का करत रहे बे? अरे सर, तोला मैं अपन दुख का बतांव, मोर कुला में बवासीर होगे हे, इलाज तक नहीं करा सकत हंव, चोरी का घंटा करहूं। सर, ए टुरा तो बोनस में जियत हे, अब का करबो? सर, मोर एक झन संगवारी हे, रोमियो राजू, हो सकथे उही चोरी करे होही। अच्छा, त भेज सारा ल थाना में। सर, मैं रोमियो राजू, आप मन मोला बुलाय हव का? अबे, यहाँ का लंबाई रे, खली टुरा का हे। सुन बे रोमियो राजू, ते ठेकला घर चोरी करे धुने करे हस? सर, मैं चोरी नहीं करंव, मैं तो भौजी पटाथंव। बल्लू सर, ये चोर ह का मलेनमर्रा जादा लगत हे। अबे चिकना, सही से बता, ते ठेकला घर चोरी करे धुने करे हस? के बार बोलंव सर, मैं चोरी नहीं करे हंव। अरे टेंगना, मोर डंडा म तेल लगा के लात रे। सुन ना सर, डंडा म तेल मत लगा, मैं बतावत हंव। हाँ, त बता रे सारा, चोरी करे धुने करे ते ह? सर, मैं ठेकला घर चोरी नहीं करे हंव, ओकर डौकी खुदे मोर गहना दिस हे। अबे, ओकर डौकी तोला गहना काबर दिही? सर, काबर के हम दुनों कोई के लेन देन चालू हे। सर, ए सारा वो फदामा में का देख डरिस? मैं का जानंव बे, उही ल पूछ। अबे, मामला का हे, सीधा सीधा बता। सर, मैं वो कॉलोनी में लाइन मारे बर जांव अउ ठेकला डौकी मोर से सेट होगे। तहन का होइस बे? सर, ठेकला डौकी मोर दीवानी होगे, वो मोर संग भागहूं कहिके तैयार होगे। अउ ठेकला के बाई ह भागे बर तैयार होगे। अउ वो ह सब्बो गहना ला मोला दिस हे अउ बोलिस हे रात के 12 बजे हमन ह भागबो कहिके। लेकिन ओकर डौका सारा ह कंप्लेन कर दिस। बेटा टेंगना, 5 लाख रुपया कमा दियन। ठेकला भैया, निकल गा। या दरोगा बाबू, आवा, बैठव, बैठव। का बैठव बे, 5 लाख रुपया नगद ला। का के 5 लाख? ए देख सर, ए सारा ह काम होय के बाद मुकरत हे। अबे ठेकला, तोर घर के चोर ला हमन पकड़ डरेन। कहाँ हे? लान सारा ला। ओह तोर घर में बैठे हे जी, तोर संग में बैठे हे। कहाँ बे? फेर मोला त नहीं दिखत हे। ठेकला, मासूम मत बन, तोर डौकी ह चोर हरे। का बात करथव सर, मोर डौकी काबर चोरी करही? अरे दरोगा साहब, ए टुरा कोन हे? भारी चिक्कन दिखत हे। ठेकला, इही तोर डौकी पटाए हे। अबे का बकत हव? ठेकला मोर जान, ए तोर डौकी के प्रेमी ए। दुनों कोई के लटर पटर बहुत दिन से चालू हे। अउ तोर डौकी भैंसी एकर संग भागे बर तैयार हे, तेकर सेती जम्मो गहना ला इही ल दे हे। का बात करथस सर? अबे ठेकला, भैरच का, अइसने बात करत हंव। अरे बगा, एती आ तो। काय जी, आप मन मोला बुलाय हव का? अरे भैंसी, ए चिक्कन टुरा कोन ए? गौजी, ईमान से मैं नइ जानंव ए कोन ए तेला। इही ल कहिथे साहब, तिरिया चरित्र न जाने कोई। अबे लंबू, बता दुनों कांड के बारे में। फदामा, अब झूठ बोले से कोई फायदा नहीं है, हमर चोरी पकड़ा गे। ते कोन हस रे भड़वा, मैं तोला चिन्हत नहीं हंव, मोला बदनाम करथस का? सर, ये मोटल्ली ह ऑस्कर विनिंग एक्टिंग करत हे। ते टेंशन मत ले, एला थाना में अवार्ड देबो। अरे टेंगना, ए लंबू ल लेग तो थाना में। अरे भौजी के, चल भीतरी, कते मोटल्ली संग गोठियाबे। जात हंव जानेमन, जिंदगी रही फिर मिलबो। हाँ, मोला माफ कर दे जी, मोर से गलती होगे। वाह रे मोटल्ली, तोला माफ कर दूं? दरोगा साहब, लेग थाना में। अरे सर, गलती होगे कहाथे, माफ कर दे बिचारी ला। दरोगा साहब, तोला अतेक दया काबर आवत हे डौकी पर? अरे ठेकला भैया, 10 झन कैदी खाना तोर डौकी अकेला खा दिही, तेकर सेती कहात हंव। ठीक हे दरोगा साहब, ते कहाथस तेकर सेती माफ करत हंव। अउ ठेकला भैया, मोर 5 लाख के बारे में झन भुलाबे। ठीक हे दरोगा भैया, ते टेंशन मत ले, तोर खाता में पहुंच जाही। अरे भैंसी, अउ इसने कांड करबे का ते ह? नहीं करंव जी, आज के बाद इसने कभू नहीं करंव। अच्छा, अउ कहूँ दोबारा करे ता? अगर कहीं मैं दोबारा इसने करहूँ ठेकला, त मोला एक बार अउ माफ कर देबे, हैं?